हाँ बेटी, बाछी नै पाणी प्या दिया था। भाभी, राम राम। राम राम। बेटा, राम राम। भाभी, राम राम। हाँ, ठीक। के बात है, इसा मुँह क्यां तै बना लिया? बस। नमस्ते बेटे, नमस्ते बेटे। भगवान नै जो कर दी वा ठीक सै। तो भाभी, उसमें के जोर चालै है? बैठ जा बेटी, क्यों खड़ी होगी? बैठ जा भाभी, बैठ। बैठ जा बेटी, बैठ जा बेटा। जो भगवान नै कर दी, उसको जोर चालै है? मन्नै बेरा भाभी, भतेरा दुख सै। भाई के इतना बड़ा, कोई छोटी चीज थोड़ी हो सै। दिन की इतना बड़ा दुख हो सै भाई का। भाभी, दिन की भूख, रात की नींद, ना तो मन्नै नींद आवै, ना मेरे तै स्यात घड़ी बैठ के ना न्यू नी दो मुँह टूक घाल लूं। मेरा तो बस जीणा हराम हो गया कि मैं रहे खुए गली में टिंगर खड़े रहवैं हैं, बाहर लिकड़न की भी चोर होगी छोरी। कोई ना, मैं देखूंगी उननै भी, कह के जांगी। वो कुणबा आळे कमीणां नै साथ देणा चाहिए, हैं? अर वो दुख और देण लाग गे। शर्म आणी चाहिए उननै। न्यू देखै, अक मेरा भाई कोनी, एक म्हारै छोरी सै, सौ सारे लावै, पर कोनी। हाँ ननद, इन दुखां में तो थारा भाई गया, अर इब मेरे ऊपर डोरे कस रह्या के हाँ कि या रांड और मर जावै, अर जितनी धरती है इसनै सारी नै हड़प ल्यां। म्हारा तो ननद जीणा हराम हो रह्या सै। कोई ना भाभी, चिंता ना कर। अर बुआ, थम नै बेरा है, कॉलेज तै ही जाण के चोर हो रहे हाँ। के बतावां भाई, निरभाग हैं। के करूं? एक बात बता, लड़ाई नै तो इब यो बेटा आ रह्या है, इब सिर फोड़्या हुआ, उन्नै ठीक कर दे। पर कौन है वे? मन्नै बताओ एक बार। ना बेटा, बैर कसाई नम जावेगी या तो करड़ी। ना। एक मिनट में फोन बुला कर दें काम उनको। नहीं बेटा, क्या ऐसा काम ना करना। इस परमात्मा की सबके ऊपर निगाह बेटा। यो एक काम कर दिया तो उन म्ह अर अपणा में के फर्क रहेगा? हाँ, जो म्हारे कर्म में। एक काम कर ल्यो तम, म्हारे गेल्यां चालो, उड़ै रहियो मेरे धोरै। ना, ना। और आड़ै जमीन नै ठेके नै दे देंगे, हो रही है ननद, ठीक सै? ना बुआ, न्यू के काम चालै गेल्यां जाए तै। बेटी, उड़ै तो कॉलेज में चली जाइए और अमन छोड़ आया करेगा, लिया करेगा, कोई दिक्कत कोनी। यो भी तो कॉलेज में जा है और कॉलेज थारा दोनों का एक सै, कोई दिक्कत थोड़ी सै। न्यू अच्छा थोड़ी लागे है फिर। अच्छा तन्नै लागे है कि मन्नै लागे है? मैं ले जाण आली सूं ना, तन्नै इस बात तै के मतलब है? बेटी। माँ, तू समझा नै, न्यू थोड़ी घर छोड़ा जा है। तेरी बुआ ठीक कहवै सै बेटी, थोड़े हे दिन आड़े तै लिकड़ ल्यांगे। अर जब मेरी गैल कोई सी बात बन गई ना तो बेटी तेरा कुण सै? अर खामखा की बेटी, कोई मारया जागा, ये बालक जेल में चले जांगे, मुश्किल हो जाएगी। क्यों? इब तो इस बालक नै बेरा पाट्या, पाछे बड़ले नै बेरा लागेगा, वो जमा ए गुस्सैल सै। ठीक सै। सोच के देख तू। तू रोवै ना, तू चालै तो चाल पड़ांगे। और के? पढ़ा तो तेरी बुआ भी देवेगी, खर्चा। पढ़ाण में के हो रहा? खर्चा पाणी भतेरा सै अपणै, कोई दिक्कत कोनी। अर फिर यो छोरा जाण लाग रहा कॉलेज में, चले जाया करेगा, तन्नै छोड़ जाया करेगा, अर आप कॉलेज में आगे चले जाया करेगा। एक के राह पर तो सै कॉलेज, कोई वो थोड़ी सै। उड़ै तन्नै जाणा, उड़ै भाई नै जाणा। बेटा रे, देख म्हारे कर्म किसे लिकड़ गे रे, हमनै के बेरा थी, म्हारी गैल या भी बणैगी बेटा। कोई ना भाभी, हम हैं थारे साथ में। कोई ना, चलो बस हो गया, ठीक सै। और करो तैयारी, तन्नू, चलो। घाल ले बेटा, कपड़े घाल ले। चल। के बात है? ऑफिस खातर तैयार हो रहे थे आप तो, लोवर टी शर्ट क्यों डाल ली? माँ का फोन आया था, बोली तू आज ऑफिस ना जाइए। क्यां तै? मन्नै के बेरा। तो भी किमे काम भी होगा, ऑफिस की क्यां तै नाटगी माँ? मैं न्यूए नाटगी थी, न्यू बोली आज मैं बोली घर नै आऊँ हूँ, तू ना जाइए। मैं कहा ठीक सै, कोनी जांदा। आज घर नै आण नै माँ नै कोई 10 दिन हो गए, काल तो गई है शाम नै। तो किमे अगली नै काम होगा, किमे बात करती होगी, न्यू बोली आया पाछै बताऊंगी। तो किमे मामा की तो कोई बात ना होगी? मन्नै भी इसा लाग्गै किमे बात सै, ना तो वा कहवै तो कोनी न्यू। जब तो काम की तो छुट्टी क्यों करवावै थी माँ? एक बार मैं पूछूं फोन करके। रहने दे बे, हमनै दुगनी भड़क हो जाएगी उसकै, फिर न्यू कहेगा सारी बात पूर दे है। इसमें पूरण वाली के बात है? मैं कोई बाहर का माणस हूँ, घर की होंगी। फिर भी समझा कर तू बात नै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, माँ ना आवे इतने मन्नै मार्केट ले चालो, जब छुट्टी कर ली। तीसरे दिन का यो काम सै मार्केट ले चालो। परसों तो तन्नै लेके गया था, आधा सामान ले आया, आधा ना ले। परसों के काम गई थी? के गई थी? माँ नै उड़ै का सामान मंगाया था, जड़ै माँ जा रही है। फिर खुद का भी ले आया कर। तो यार, कट्ठी इतनी शॉपिंग किस तरह होगी? क्यों कोनी हो? एक एक दो दो घंटे एक एक दुकान आला गेल्या माथा पच्ची करनी पड़े है। हाँ, तमने तो चाहिए भी सवेरे बाड़ो, तमने तो सांझ करके लिकड़ना। फिर भी ले चल लो ना। मेरे तो बस की सै कोनी जाणा। जब माँ लेट आओ तो क्या दिक्कत है, आ जावांगे दोपहरी तक। तो ठीक सै, चाल पड़िए। ठीक है, लत्ते बदल लो थम। इनमें की बुराई है? कोई ना, ये पहर के चाल तो फिर पड़ो। लोअर टी शर्ट हो रही, गर्मी हो रही है। ठीक है, थम गाड़ी निकालो, मैं आऊँ। हाँ, तो बस तू जा। चल। चल भाभी। आ जाओ भाभी। चल। आ जाओ, आ जाओ, चलो, चल बेटा, चल बेटा। प्रिया, आ गई बेटा, आ जा। तेरे मम्मी, ठीक सो? सै बेटा, हाँ। हाँ, मैं ठीक हूँ, थम ठीक सो? हाँ बेटा, ठीक सां। और ठीक है तन्नू? खाणे में के बणा राख्या बेटी? माँ, खाणा तो मन्नै अपणा अपणा बणा राख्या, मन्नै बेरा ही ना था मामी होर भी आवैंगी। कोई ना भाभी, इब मैं मदद करवा दूंगा, आप चलो। हाँ बेटी, तन्नू आगी तेरी नणद, तेरी गैल लाग के ना खाणा बणवा देगी। माँ, मन्नै के आवै है रसोई का काम? तेरी ना, भाभी। कोई बात ना तन्नू, वो भी जरूरत कोनी, घणी मदद करवा दे हो मेरी। ना, फिर मैं बणवा दूंगी, के बात होगी बेटा? माँ, थम तो नू कर रहे हो, ज्यूकर मैं खाणा बणाण नै नाट रही हूँ। ए बेटी, तू तो घणा और बणा दे सै। मैं तो बस नू कहूँ, बेरा ना था, अर इसने भी ना बताई, फोन करके तो बता दे। माँ का फोन तो स्विच ऑफ आवै था, तू भी ना बता सकै था। भाभी, माँ नाट गई थी फोन करने की। पता माँ, नाटो क्यां तै थे थम? बेटा, न्यू सोचे आध पौन घंटा रास्ता ही, चले जावां, न्यू तो बेरा था अक मैं जा रही सूं। कोई बात ना, बैठो, मैं खाणा बणा दूँ। पहले चाय बणा दूँ मामी? हाँ, दो घूंट चा बणा दिए बेटा मेरे। ठीक है। तन्नू पीवेगी के चा? हाँ। पी लेगी या बेटा। चलो। आ जा भाभी। चलो, चलो। तन्नू, ये फोन नै तो धर दे अर काम में ध्यान दे ले। तेरी बुआ के घर नै आए हैं, अर फेर तेरी भाभी नै न्यू कही, अक रोटी बणवा लियो गैल लाग के नै, तू क्यों नाटी? तो माँ, जो काम होणा ए कोनी, फिर मैं क्यों करूँ? कद सीखेगी? अर ये नखरे तै काम ना चालै। तो नखरे कित करूँ? थम ही नै मेरे पे काम करवाया है कदे? ना करवाया, वो टेम जा लिया, अर इब टेम आ गया म्हारा माड़ा। फिर माँ, आस्ते आस्ते सीख जूंगी, इतना कर ना सकती माँ। ये बात कह ना, अक मैं सीख जाऊंगी माँ। तो जितने आड़ै रहूंगी ना, इतने दिन कोन्या करूँ। आड़ै काम करण नै ल्याई है के मन्नै? तन्नै पूजण ताईं ल्याई सूं, अक तेरी धोक मारूंगी? ए बेटी, तू तो तेरी माँ कान्या लखामती ए कोई नी। बेरा है, के बिपता पड़ रही है मेरे में। तो मैं थमी नै किमें कहूँ के, दुखी करूँ के मैं? दुखी ना करे तो तू सुखी भी ना करती मन्नै। ये तो दूनी रुआण आली बात करगी। तन्नै तेरी भाभी की साथ गैल ला के ना काम करवावणा है, अर जै ना कर दी ना, तो न्यू सोच लिए तेरी मम्मी फेर मारती पाछा नहीं देखेगी। ठीक सै माँ, जिसा होगा ना, उसा ए करूँगी मैं तो, फालतू ना करूँ। बेटी, मैं तो कहूँगी कि ना कहूँगी, बाकी तेरी बुआ है ना, या तन्नै इसी धार पर धरेगी, तू भाजती दिखेगी। ठीक सै माँ, तू इतनी कहवै ना, तो करवा दूंगी थोड़ा बहुत। तो मन्नै इब एक साइड में कमरे में तेरे तै या ए कही है, तेरी भाभी बहुत कामल है, इसकी गैल ला के ना काम करवाती रहिए बेटी। और काम का ही प्यारा हो सै, चाम का ना। ठीक सै माँ, चिंता ना करे तू। बस, यही चाहिए बेटी, जा गैल ला के करवा ले बेटा। प्रिया। हाँ माँ। लागी के खाणा पे? बस माँ, बणा ए दूँ, वार हो रही है, थमनै बेरा रोटियां का टाइम तो जा लिया, पर के करूँ? कोई ना। थमनै पहले बताई कोन्या, बता दो तो आंदे रोटी घाल दूँ। ए बेटी, मैं सोची माँ के बेरा आड़ै तो बणा राखी होंगी, खा के चल लेंगे। ओहो माँ, अच्छा उड़ै के? तो, हाँ, मन्नै के बेरा, ये तो माँ जंदे रोण लागी तेरी मामी। के बात होगी? के बात के होती, वो दूसरे मामा आले और वो कोनी रिंगट, वो दुखी कर रहे हैं जम्मा ए। ये भी मामी जमीन वाला लफड़ा मिट्या कोनी? कोड़ा मिट्या है, बोली हो जाई। तो माँ, एक बात बता, उन मामा नै सोचनी चाहिए, धणी तो गया है, जमीन जायदाद इसका भी छोरी है, अगर इसने ब्याहणी कोनी आया, के कोनी करना, इसका भी तो कोई कमाई का जरिया हो। तू न्यू कह जमीन की बात करे है, वो सारा ला, इन्हें कॉलेज में भी कोनी जाण देंदे छोरी नै। अच्छा। बता, हाँ। तो फिर बाहर निकलण तै भी तरसै थी या। उरे ल्याए थे के समाधान माँ? के तो थम थारा बड़ला बेटा नै लेके जाओ और अमन नै क्यों लेके गए? वो किमें बातचीत करके आवै। किस तरह करके आवै? इब तो सारे कोई धोन था, मैं भी बोली, मखा मैं ल्या मैं जाऊँ या नाटगी फिर। अगर रहण दो तम, सिर हो जाएंगे थारे भी। फिर ये आड़े रहूंगी, या बता दूँ हूँ मैं। परमानेंट रहेंगे? हाँ, परमानेंट ही रखांगे बेटी आड़े। हे माँ, देख ले तू, नू है, जवान छोरी है, काल नै कदे किमें ऊंच नीच हो जा माँ, दूसरे के बालक का डर लग गया। एक बात तो डर तो उड़ै था, कोई कोन था सिर पर, आड़ै कोनी, तू रही, मैं रही, दो दो भाई रहे, और फिर गैल इसकी माँ रही, ध्यान रखेगी या। देख लो माँ, थमनै ठीक लग गया होगा जब भी थमनै फैसला लिया होगा, बाकी थारी मर्जी है, मेरा तो कोई दिक्कत कोनी। बस तो ठीक सै, अरे इन्हें थोड़ा घणा काम ला लिए तू। ठीक सै, ये भी ला देगी काम का। ठीक, अर एक बात और, उड़ै जिकर होंदे मन्नै तो है ना, इसा भाजण नै हो रहा था, जणू नी भी मार आऊंगा। आ बेटा, पड़न दे कुआं में सुसरिया नै मखा। ना माँ, पेट बालक का बुद्धि है। ना, बालक बुद्धि काल नै इसकै हो जाए, जिद मैं जमा मर जा यार बेटी, अपणा के रह जा रे, न्यू बता तू। तो फेर इब उड़ै जावे कोनी मामी? ना, इब आड़े रहेगी। ठीक सै माँ, कोई ले, मैं करवा दूँ। ना, ना, रोटी रोटी बनानी है, इसनै ही बना लूँ ना। परेशान मत हो, थम बैठ जाओ मामी धोरै। ठीक सै बेटा। अरे रोटी घाल ले दियो उन्नै, आ जाओ, यो बस बणे गई। अच्छा बेटा। आ री ज्ञान, तेरी जूती तो घणे दिन चालगी। तो भाभी, आण जाण में पैरूं, घरां तो बाई चांस पैरूं, कोई कोई पैर ली, गर्मी होगी, जा सुहावै है री। ना, बाकी चीज भी बढ़िया लिकड़ै है। हाँ बेटा। मैं जाऊँ तन्नू एडमिशन करवाण कॉलेज में। अच्छा। जाना है, 10,000 रुपये ले लिए मैंने। ले लिए के 10,000 रुपये? भाभी, तू भी जा गेल आई। नणंद, तू चली जा, देख घाम हो रहा सै। मेरी बात सुण, घाम नै छोड़ दे, थम जाओ गेल ए। दाऊ तो कॉलेज में देख के आइयो, और दूसरी बात मास्टरां तै मिल के आइयो, छोरी का मामला है, थम जाओ गेल ए। आप भी मामी कॉलेज देख लियो अपना। और के बेटा, ले जा। हाँ, दाऊ सुणो, बात भी करके आइयो मास्टरां तै। बालक सही है, कॉलेज की फीस रहे और माड़ी दाऊ बोले आराम तै। वो तो नणंद, छोरी नै एडमिशन लेणा है, अर यो भाई पढ़्या लिख्या है, अर यो अपणी बातचीत मास्टरां तै आप कर लेवेगा, कॉलेज आळ्यां तै। बालक तो बालक ही हो सै, एक स्याणा गेल जावे, अर तू जा भाभी। ले ठीक सै, जाऊं सूं। मन्नै तो यो घाम इतना भूंडा दुश्मन लाग्गै है, बहुत घणा। किसी बात करे भाभी, गाड़ी में जाणा है, गाड़ी में आणा है, गाड़ी में एसी रहा, बता। पैदल थोड़ी जाणा है बस। आ जाओ, लेट होवां फिर। जाओ भाई, जाओ। सब दिन इस फोन तै न्यारा भी किमे काम है के तन्नै? के बात, कर तो लिया सारा घर का काम। कर लिया, 24 घंटे ले देखे जिब्बे फोन में बड़ी रहो है। कम तै कम किताबें ले लिया कर किसे टाइम हाथ में, काम भी आवैगी या पढ़ाई तेरे। ओ रहण दे इसा, तू मन्नै किते नौकरी ना लगवाता। नौकरी ना लगवा देता। शुरू में आई पढ़ाण की, जब तो पढ़ाई कोन्या मैं। घर में बैठ की तैयारी ना हो सकै के? हैं? अक जाके एडमिशन दुआ दे कोचिंग सेंटर में, हांडै जिब्बे पढ़ाई हो है। जिस बालक नै किमे करण की लगन होगी ना, और जिसनै अपणा कैरियर बणाणा होगा, वो घर नै बैठ के भी दिन रात पढ़ेगा। के बात है, किसके गैल लड़ाई करके आया तू? सुबह तै ढंग तै गया था, राजी होकै नै, इब के हो गया तेरै? ओ यार, मैं नू था, वो चाची तन्नू आली। हाँ, वे कित के आवे थे, आड़ै तो गुदड़ लाद के गए थे, नरे झोले, फिर क्यों आओगे वे आड़ै तै? यार, कितने दिन हो गए, इब ती ना आए वे? वे ना आवे, मन्नै तो लागै सै वे उड़ै रहेंगे। इब ती तो इस घर में किमे उल्टे काम होए कोनी थे, पर इब जरूर उल्टी गंगा पहाड़ चढ़ेगी। अरे नू बेरा, छोरियां कितने दिन कुण रहा करे, आज कै दिन हो लिए, क्यों इज्जत की धेले करवाण लाग रही दोनों माँ बेटी, नू तो बता दो मन्नै। इब के करां, जब उननै खुद ए ना दिखती तो कोई समझा ले उन्हें, किसे का फर्क ना पड़ता उनकै। एक काम कर, तेरे कन चाची का नंबर सै ना फोन में? सै तो नंबर मेरे धोरै। तो तू फोन मिला के बूझ उस तै कद आओगी। कोई फायदा कोन्या, मन्नै कदे ढंग तै बोलै है वा? तो किसकी मानै वा सब तै घणी? वा किसे की ना मानती, उन्हें कोई रिश्तेदार भी समझा लो, उसके किमे फर्क ना पड़े। बुआ भी ना समझाती उसनै, और बुआ तो नू कहै, थम उसकी सेवा पाणी ना करते के? इब उन्हें के कौन बतावे, सेवा पाणी तो भतेरी करां, जब छोरी के ऊपर बात आवे है ना, वा तो म्हारै लात मार दे है। सेवा पाणी नू के बुढ़ी होगी, खाट में पड़ी सिड़ा है, सेवा पाणी और कर दो, खागड़ी हो रही पूरी। नू ज्ञान कर, ताई मीरा की बात मानदीप आओगी, उस कन फोन मिला, अर नू कह फोन मिला के नू बूझ, नू कह कद आओगी। जै फोन के ऊपर नू तो कह दी अक तावले आवांगे तो ठीक सै, ना आई तो फिर किमे और इलाज ढूंढना पड़ेगा इस बात का। मन्नै तो ना लगता मानेंगे, मीरा का नंबर मेरे धोरै कोन्या, तू देख ले तेरे धोरै हो तो। माँ। हाँ बेटा। हाँ, मन्नै आप तै कुछ बात करनी थी। हाँ, बोल। माँ, मैं नू कहूँ थी, देखो, कहनी तो नहीं चाहिए, पर थमने एडमिशन करवा दिया उरै तन्नू का। माँ, बिराणी बालक अर फिर स्वासण छोरी का तो वो भी ठीक कोन्या, दूसरे गाम में रहना। अपने गाम का तो फर्क होया करे भाई, अपने गाम में तो जो भी है सब भाई हैं, दूसरे गाम का दूसरा फर्क होया करे। थम एक बार फिर भी सोच लो, मैं तो यही कहूँगी। के कहना चाहे तू, वाए बता दे मन्नै तू। माँ, मन्नै इसके रंग ढंग किमे ठीक कोनी लागते। किसी बात करे है तू, हैं? रंग ढंग नै हो के रहा है, बढ़िया छोरी सै, इसतै बढ़िया कोई छोरी है कोनी। अरे एक बात सुन ले, या तेरी मामी है ना, कदे अपने देवरां के भी मजाक ना उठा करदी। माँ, फर्क होया करे तो जरूरी है कि जिसी माँ हो उसी बेटी हो? किसी बात करण लाग रहे हो थम? क्यां तै बेटा, माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। तेरे मन में किस तरह आई या बात, न्यू बता दे तू। माँ, मन्ने किमे न्यू मान लो, चाहे मन्ने देख्या हो इसा किमे, जब्बे कही होगी। देख्या के है तो वो बता दे तू मन्ने। बस किमे मान लो चाहे तम, सारी बात खोल के बताणी जरूरी ना होंदी। मेरी बात पर भरोसा है कि ना, वो बता दो। सारी बात पर विश्वास कर लूंगी, लेकिन इस बात पर नहीं करूंगी। माँ, मान जाओ इस बात ने, तन्नू मन्ने भूंडी कोन लागती। मैं भी समझदार हूँ ना, मेरे में बालक बुद्धि, अक मैं ऊँ किमे कहण लाग रही हूँ। जे किमे बोली हूँ तो सोच समझ के बोली होंगी। बात सुन ले बेटा, सगी नणद भी बर्दाश्त कोनी होवे, या तो मामा की छोरी सै, सारी बात का बेरा मन्ने। बर्दाश्त करण वाली कौन सी बात है माँ इसमें? मन्ने सारी सुन ली तेरी, ठीक सै? माँ, के सुन ली सी? अर क्यों कोन्या मन्ने बर्दाश्त? मेरा के आगे का खा है वा? किमे तो हो रहा है, जिदे बर्दाश्त कोनी तेरे, सुहाण कोनी, बड़ा है तू। माँ, तू कमाल की बात करण लाग रही है। न्यू ना देख रही मैं के बोलूं और के ना। तू भी कोन समझदी तो, तू के बोल रहा है के नहीं? ठीक सै। हाँ, ठीक सै। इसने लग गया ही ना, आप देख लूंगी जो होगा वो। बड़ी बकवास करण लगी है, आज तक काल होगी। उन्ने समझा दे मखा, अच्छी बात कोनी है। के बात होगी माँ? वो मामा की छोरी का, तेरे आली का है। हाँ। इल्जाम लगावै है, न्यू कह या ठीक कोनी, या इसका चाल चलन ठीक कोनी। क्यों इसने बेकार के लक्षण लाण लाग रही भाई वा। इसने कड़े देख ली वा गलत? हाँ, तो उन्ने पूछे न तू जाके न, मन्ने के पूछे सै? सर पर चढ़ रही थी मेरे। के बोली? अड़े राख ली, माँ ठीक कोनी, न्यू सै। मैं तेरे सागी नणद होंदी, वा कोन सुहावै तन्ने, मामा ही तो सुहावै कड़े थी। क्यों, वो तेरे सिर पर थोड़ी बैठी है। बता, इसका के आगा का खा सै, इसकी कमाई खा सै, या घर तै ल्या के दे आप कहते हैं। फिर एक तो वा बात इन्ने किते गलत देखी हो तो या कहंदी ना सुथरी भी लाग गए। तो प्रूफ दियो, अब मन्ने उड़े देखी सै। देखी। ले मैं भी मुंह पर मारूं इसके। किमे देखे ना दुखे है बड़ा पागल। हाँ तो बस तो फिर, अरे भाई कह दे, उन्ने सुहाण नहीं ना, मैं तेरी मामी ने लेके न्यारी रह लूंगी, छोरी ने लेके नर। ना, कोई बात कोनी, मैं समझा दूंगा। हाँ, ये बात मन्ने बर्दाश्त कोनी हो, आज तो कह दी सही इसने, आज के पीछे मेरे बर्दाश्त नहीं होगी, मेरी भतीजी के बारे में या किमे किमे कहवै। कोई बात कोनी माँ, मान ले, वा तेरी मामी सुणे, के कहेगी? पहले तो बोला घर तै ठा ल्याई, अरे मेरी बेटी का इल्जाम लावै सै। बाहर हो रही है। हाँ। ठीक है, ये तो इन्ने चीज दिखा कोनी, ले हर मुंह पाड़ दे है। अक्कल कोनी बिना बात की, अपणा आप ने बड्डी चौधरण मानै सै या। अरे हमने के गोबर खा रखा है, हम क्यों समझदार कोनी? सारी बात आ गया ना वहाँ, ठीक है, इसने तो जरा सी लागी उड़ान देना। कल ने इसकी भाण पे कोई इल्जाम लगा, फिर इसने किसा लगेगा? बेटा, दो रोटी पौनी बारी हो रही हो ना, तो मैं करके दे दिया करूँगी, इसने कह दिए, अक काम कर देनी जी लिकड़ा सै इसका। कहनी ये थी माँ, घर का काम तो यही करेगी, कोई डांगरा का ना और कोई बाहर का काम करन देना है, एक घर का काम सै, यो भी कोनी होगा किस पे? अरे डांगरा तो किसने जान भी कौन दे है? हाँ, फिर? एक खोलड़ी सै वा नाट रही है, तो उसका मैं करके आऊँ सूं। ये तो घर तै बाहर तो कोन भेजदी मैं। पाँ भी कोन धरे इसने तो। फिर? कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, मैं समझा दूंगा ढंग तरिया। ठीक, आगे तक किमे नौ दो ग्यारह करेगी तो फिर तने बेरा मेरा दूसरा इलाज का तो। ठीक सै जा, समझा दिए, मेरा दिमाग खराब कर दिया इसने। बेकार की, जैसा इंसान हो उसी सोच हो। तू मन्ने एक बात बता, जब तन्ने तन्नू तै दिक्कत थी, तो तू मेरे तै बेबतास का थी, तन्ने माँ तै जाके नू क्यों कही कि वा कैरेक्टरलेस है? मन्ने कद कह दी माँ तै या बात है कि वा कैरेक्टरलेस है? माँ ने मेरे तै सारी बात बता दी। तो मन्ने या बात ना कही, मन्ने सिर्फ नू कही थी, अक मस्त सुवासन छोरी का नू घर में रहना ठीक कोन्या। के ठीक कोन्या उसका? ऊंच नीच तो गलत के कह दी? और वो भी कोन्या उसके रंग ढंग ठीक है। सब किमे ठीक सै, तेरी आंख बदल ले। आगी समझ में? मेरी आंखें ना बदल लूं मैं, हैं? हाँ। के बात, उसका पहरना ओढ़ना देखा तुमने? सब किमे देख रखा है, ठीक पहरे, के कोनी पहरती भाई ढंग तरिया वा। पहरे के वा ढंग तरिया, नू बता दो। क्रॉप टॉप बिना वा घर तै बाहर कोन लिकड़ती, क्यों? फिर के बुराई सूट सलवार कोन पहरे जाते उस पे? के बुराई है उनमें? ये लक्षण होया करे जो गलत रास्ता पे चढ़ा दे छोरी ने। तू घणी शिक्षा देगी के? बड्डे मर गए इस घर में? बड्डा कोई है कोना जब पे ये काम हो रहे हैं। जब बड्डा ही समझदार हो ना तो ये काम में ना हो, और ना उड़ै तै चाल के आओ दोनों माँ बेटी। तेरा जो मन में फितूर है ना, वो मेट दे, ना जी तै मार दूंगा। मेरी बात सुन लो, आज तो हाथ ठा दिया है, मेरा आगले पाछले मरे ना इब्बे, दोबारा कोशिश भी मत कर लियो। तो बुला ले तेरे आगले पाछले ने भी, जा, कोन लागता डर। तन्नू, ए छोरी। हाँ माँ। धो गे लत्ते तेरे? ना, बस पानी में काढने रह रही हैं। हाँ, तो काढ लिए। मैं न्यू कह रही थी तन्ने। हाँ। कॉलेज में दाखला ले लिया बेटा तन्ने। अर कते है ना, राह जाइए, राह आइए, उलाहना मत ना ल्याइए किसी चीज का। माँ, किसी बात करे है, आज तो उलाहना आया है जो आज आओगा। बेटा, खरे एक बार छोटी मोटी गलती हो जावे ना तो बार बार गलती ना करिए तू। ना माँ, तू चिंता ना करे, कोई गलती ना होवे आज के बाद। तन्नै बेरा है, तेरा भाई कितना यो कड़वाल सै, तन्नै काट के दाब देवेगा। माँ, मन्नै दिखे ही है यो इसा है। बहुत कड़वाल, समझ लिए इसनै, कसाई सै असली। मन्नै भी डर लाग्गै है इसतै तो। एक एक पैर कति सोच समझ के धरना पड़ेगा। बड़ा समझना पड़ेगा बेटा आपां नै तो। न्यू बता दे, अपणा पीहर में अर दूसरे के घर में रहणा हंसी खेल कोनी बेटा। ना माँ, या तो सही कहे, आसान कोन्या दूसरा घर में आणा। बस मैं तन्नै या बार बार समझाऊं बेटा, मेरी इज्जत राखिए अर तेरा बाप की मरे मरे की इज्जत राखिए बेटी। माँ, तै हाथ ना जोड़े, मैं इसा किमे काम ना करूँ। बेटा, डर तो साचली सै, इतना धुम्मा तै डर ना लागता, जितना मन्नै आग तै डर लागै सै। माँ, तू क्यों डरे है? थोड़ा विश्वास तो रख के देख मेरे पे। ले बेबे, ठीक सै, विश्वास सै तेरे ऊपर, फिर भी मैं तो तन्नै समझाऊं सूं। कोई ना, मैं कपड़े धो लूँ। धो ले। अमन। हाँ तन्नू। मन्नै तेरे तै बात करनी है। के बात, बता। मैं न्यू कहूँ थी, भाभी नै मेरे ऊपर शक हो गया। किस बात का? तन्नै बेरा ही है, जरूरी है के बताणी वो? के बात होगी, मन्नै बात तो बताओ। भाभी कहवै थी बुआ तै कि थारी छोरी गलत राह पर चालै है। भाभी नै इसा के देख लिया कि तू गलत रास्ते पे चल रही है? उसनै ना शक तो हो गया, लेकिन किस बात तै होया है, इसका मन्नै भी कोन्या बेरा। कोई ना, मैं करूँगा बात नीचे जाके, और करता हूँ मैं, थारा सॉल्यूशन करूँगा। ठीक सै। ना ना, तू के बात करेगा, मैं तो बताऊँ थी बस। ठीक है, मैं तो पूछण की टाल कर दूंगा, और बाकी तू थोड़ा संभल के रहा कर। ठीक सै। हाँ। न्यू कोनी होवै या ठीक, मिस्त्री बुला ले। हाँ, तू बतावैगी मन्नै कुकर ठीक होगी, कुकर ना होगी। सुबेरे का लाग रहा है। मिस्त्री का काम मिस्त्री तै होया करै। इसमें देख, चून की भरी पड़ी सै। हाँ, तो या तेरे पे ना होवै, मिस्त्री पे होवैगी। तन्नै इतना ज्ञान कोनी सब चीजां का। पर सारी बात छोड़, ये प्रिया का फोन आया था। प्रिया का फोन? भाभी का? हाँ, वो छोरे नै लेकर घर नै कलेश हो रहा उनके। अच्छी बात करै है। अरे जब वा उरै रहा करदी, खड़ा गोदम माच्या करदा, लंगवाड़ डोलियां ऊपर कै कूद कूद के जाया करदी, अर साधन आले मन को चोए कोन लेंदे, उड़ै जावैगी अर उड़ै रहोगी, अर फिर बिघन भी ना होगा उनका घर में। अपणे जिसा ए काम है, प्रिया तो रोक टोक करै है, उसकी कोई ना मानता, उसकै तो मुंह पे भी थप्पड़ मारैं। प्रिया पढ़ी लिखी है, ज्ञान सै उसनै सारी बातां, अर कुण सी चीज सही अर कुण सी गलत, इस बात का उसनै खूब बढ़िया ढाल तै बेरा। लेकिन और अरे उनका घर में किसे नै ज्ञान ए कोनी। प्रिया नै कह दी होगी असली बात, जब बे झुंझळ उठी उसकै। ए, मन्नै कोन बेरा, मेरे तो वा घर नै क्यों ना गड़ ले, क्यों गई थी उड़ै? आड़ै तो कलेश रहा करता, आड़ै तो संभाल लिया करते, उड़ै कौन संभालेगा? उनके घर और रगड़ गा दिया। अरे तो बावली पूछै के, उसके भाई, चाचे, ताऊ, माँ, बाप क्या राख राखी, मारैगी धक्के, दबावैगी उन्नै उड़ै तै। उनका धक्के इब्बे ना लागै, जब बढ़िया तरियां ऊट मटीला हो लेगा ना घर का, जब आवैंगे वे। तू भी नरी बावली रहगी, ऊट मटीला के होणा है, बस छोरी जावै तो गी घर तै, उरै बस थोड़े दिन काट दिए थे उसनै, उड़ै नू हतावली भाज भूज जागी। उड़ै तो भाजेगी, फिर भी बेइज्जती अपणी होवैगी। उन्नै नू शर्म कोनी आती, घरां रह के आराम तै रह ल्यूं। अर किमे तो असल बात तो या है, चाची नै था दे दी उसतै, ना तो वा ए मुंह पर थप्पड़ मारै ना, तो एक की तो उल्टी ना चालै। बीती सी मानस है, या ए कोन डट रही। चाची के जड़ हो रहे हैं, तो सारे न काम सुलटे होंदे। अर मैं नू कहूँ, जब भाज भूज जागी ना, पाप उठा जागी, मेरे तै तो कोई नू बूझेगा ना। अर वा छोरी थारे थी, मैं तो नू कह दूंगा, ना, ना, बस म्हारे तो कुणबे में परिवार में पड़ै थी, वे म्हारे तो परै हैं, ले मैं सीधी नू कोन कहूँ, म्हारे घर में मेरे चाचा की ताऊ के हैं, अपणे कोन मेरा किमे भी। कहवावै तो गी वा अपणी गे, पर आपां नै नू कहनी पड़ेगी कि वा खुद गई थी पैर ठा के, म्हारा के मतलब रह गया, रिश्तेदारी में भी खुद चली जा, म्हारे तो कोई नू ए ना पूछे, भेजां के ना भेजां, हमने तो नू कह दी छोरी गलत है, घर ना रहनी चाहिए, मानै तो कोनी कोई। इब तन्नै काम की बात बताऊं, सौ बातां की एक बात। आज तो तन्नै प्रिया का फोन ठा लिया, आगै तै प्रिया का नंबर, फोन भी नहीं उठणा चाहिए अर नंबर नै उसकै ब्लैक लिस्ट में घेर दिए। वो तो ठीक सै, उसनै क्यूकर आपां गलत बता सकां, गलत तो थारे घर के सैं। लुगाई, मैं तन्नै नू कहूँ, इसा बखेड़ा खड़ा हो जाएगा, वा छोरी निचलाई रहण आली कोनी, किमे न किमे कांड बहुत तावली रचेगी। अर फिर क्यों उसकी माँ तो नू कहेगी, मेरे लिए है, मेरी छोरी तो इसी कोनी, नू, नू। फिर वे भाजेंगी पुलिस में, अर फिर कॉल डिटेल लिकड़ दी अंडा की, तेरा नंबर आ गया ना, फिर तन्ने आड्डी गेर की मैं छोड़ूंगा, सोच लिए या बात। ठीक सै, मेरे तै किमे कहण की जरूरत ना है, ची किसे की कोई भाजो, ची घर नै रहो। जरूर कहण की बात या है, क्यूँ फाळा में पा दिए, क्यूँ आफत मोल ली बीराणी काम की। अरे जिब म्हारे किमे लागे दिग्गे थी, ठीक सै भाई, हम जो सुलटी शिक्षा देवां तो म्हारी मानना है नहीं, तो हमने मतलब के रह गया? म्हारा कोई मतलब नहीं, चाहे मरो, चाहे जीवो, चाहे चोरां के जाओ, चाहे दिहाड़ के जाओ, अपन कोई मतलब नहीं, ठीक सै? फिर काल नै की बात होगी ना, उनके घरां नहीं चल्या जा, पहला बताऊं, क्योंकि वो भाजी भाजी आड़े आओगे कि यो काम हो गया राजा। अरे माणस मर जा ना, उसका भी दुख कोनी हो, इतना तगड़ा दुख हो रहा है, तू घर ही जाण की बात करे। मैं तो दोनों माँ बेटी इकट्ठी मर जाओ ना, तो भी दाग पे कोन जाऊं स्याणी। ठीक सै। जाके न कर ले काम की बात ना, ये उड़दे तीर ना लिया कर खामखा नै। भाभी। हाँ नणद। के करे? हाथ धोए हैं, बाहर जाके आई हूँ। अच्छा। न्यू कहूँ, के रोळा हो रहा था भीतर? के रोळा के? उस बहू की छोरी की सुहाण कोनी। बेरा तो है तन्ने दाऊं। इसे के आगे पीछे न्यू कोन करा, न्यू कोन करा। फिर मैं तो कह सकती कोनी। हाँ, अर भाई उरा या इस तरह आली बात म्हारे ऊपर सै। अर तो देख, मैं तो किते किराए पे ले लूंगी मकान। क्यों ले लेगी किराए पे? इन्हें न न्यारी कर दूंगी मैं। मैं अपने दम पे ले रही हूँ तमने, ठीक सै? दुनिया हो सै न्यारी, ये कि नए नदी देखो नहीं हो है। इब ज्ञान, उस काम में तो मैं उल्टी जा कोनी। तो कौन कहे तन्ने जा दिया ना वो घर में ना, वो त्याग दिया, लेकिन मैं जा कोनी उड़े। तो मैं कोन कहंदी तू जा। भेजूं ना तो या बात मैं तेरे गैल करूँ कोनी रे। तो मैं न्यू कह दूँ रे भाभी, ठा बैग अर आड़े तै जा। ठीक सै? मैं न्यू कोन कहूँ तम जाओ, जाणा तो सै कोनी, मैं उन्हें न्यारे करूँगी। उन्हें बेरा पड़ जाएगा नूण मिर्च का भाका, आ क्यूकर आवें सै। ठीक सै नणद, ज्यूकर तन्ने अच्छा लागे ना, तू कर ले। रह लेंगे किते किराए पे। ठीक सै, आजा। ठीक करया माँ, तन्ने फैसला ले लिया तो इसके भी आँख हो जाएंगी। आँख मेरे कोनी हो, आँख तो थारे होंगी। अर बहुत सुथरा फैसला लिया माँ तन्ने, अक न्यारे करांगे हम। आगे बेटे बहुआं की जरूरत पड़ेगी बुढ़ापे में। उस टाइम देखी जाएगी तो। उस टाइम मैं फैसले लूंगी फिर। ले लिए बेटा, देखी जाए, जो मेरे कर्म में लिखी ना, वो बनेगी। कोई मिटाने वाली। कोई बात ना, तो मैं भी यह सोच के सब्र कर लूंगी कि मेरे कर्म में लिखी थी या चीज। जाए, घणी ना बोले। तो मन्ने क्यों खामखा बदनामी दुआवें हैं ये? इससे बढ़िया मैं अपने घरे ही चली जाऊंगी। हाँ, यो काम जमा ए सुथरा है। घणा बोलने की जरूरत जमा ए बात लग जाएगी म्हारे कुणबा के। ठीक कहूँ तो, आड़े रह के न्यारे टूक पाऊंगी, इससे बढ़िया तो घर ने खा लूंगी। तो टिकण क्यों देंदी तू? टिकण क्यों ना देती? तू तो रहने दे बस। इतना बोलने की जरूरत कोनी उरे। न्यू शर्मा बुड़ के भरा है, कोई बोल के देख लियो। ना, मेरे ऊपर क्यों खार खा रही है बेटी? मेरा तो बखत इसा है। जब थारी वजह ते म्हारा घर खराब होण लाग रहा है, तो थारे ऊपर खार खाऊंगी। उनने घर तै काढे कोन्या, थम खुद लिकड़ के आए हो। घर, जमीन जायदाद सब किमे उड़े, क्यों ना रहते? या किस तरह कहे तू? तन्ने के बेरा? मैं के बेरा? हैं? ठीक कहूँ हूँ, न्यू किसे की मत ना। तन्नू कड़े आ रही है ना? तन्नू कड़े है? हम? कॉलेज में जा रही थी तन्नू। तू तमन्ना? कॉलेज में तै आवगी कि नहीं, उल्टी न्यू तो बता दो हमने। आवेगी, रोज आण लाग रही, आज भी आ आओगी। क्या तो कोनी? थम आंदी है तन्नू के बारे में क्यां तै बूझो, के बात होगी? बेबे, तेरे देवर धोरे इसके दोस्त का फोन आया था और उसकी हिसार में ड्यूटी लाग रही है। वो नू बोल्या, थारी बेबे हिसार कोर्ट में देखी है हमने। हिसार कोर्ट में के करेगी वा? ना, उरा बदनाम करण खातर मेरी बेटी ने थम फेर आ गए। वे बदनाम कोनी कर रहे, ये नू कह रहे हैं कि हिसार में देखी है इनने। तो मेरी ये छोरी देखी सै इनने। भाभी, चुप हो जा, शांति फोटो आ जाएंगी चाची, जिब राजी हो जाएगी तू। भाई, तन्ने देखे कोन देखे, नू बता दे। मन्ने देखण का। यो के है? ब्याह कर लिया। नू ब्याह हो के? शर्म नहीं थमने थोड़ी बहुत भी? तू है? बोलती कोन्या? इका घेटी में गूठा दे दे बेशक तै, मेरी नाड़ झुका दी। आज नाड़ झुकी है, जब नाड़ ना झुकी, जब सारे गाम में इसके उलाहने आया करते। गाम के उलाहने? मतलब? हाँ बुआ, हमने ना घर तै काढे, गाम राम ने घर तै काढे हैं ये, जब उनने जीण ना दिए। आ, एक न्यू रोवै थी मेरे आगे, आ तम टिकण कोन देंदे इसने। अरे माँ। के आगे नू रोवे है या? इसके तो 10 चेहरे हैं। मेरे तै कहो थे ना, अक तू इल्जाम लगाओ छोरी पे, नू इल्जाम कोन लाऊं थी मैं। जिस दिन इसका एडमिशन करवाण गए ना, उस दिन कुलदीप और तन्नू घर ना आए थे। सारी गर्मी आज ए पड़ेगी के? बेरा कोना। राम म्हारे ही गेल पड़ रहा है के मेरे ने? सुन। बूंदाबांदी ना करता। उड़े जाए पाछे ना, किमे फालतू बातचीत नहीं करेगी। जो बात करनी है ना, मैं आप कर लूंगा। क्यों ना करेगी? तन्ने के बेरा कोनी सारी बातां का? अरे तो बेरा सै, तू दादी बनन ने रहन दिए। ये बात राखी सारी उम्र। ये राखी, चुप हो जाए। बुआ, बुआ ए। ये आवाज तो जाणी पिछाणी। राम राम भाभी। राम राम कुलदीप, तमन्ना। राम राम भाभी। राम राम, ठीक है? ठीक सूं, थम बताओ। मैं भी ठीक। आओ भीतर आओ, आ जाओ। बुआ ना दिखदी, कित गई? वे तो बाहर जा रहे हैं, बैठो। चलो भीतरे बैठांगे, अड़ा गर्मी घणी है। हाँ, आ जाओ, कोई ना, भीतर आ जाओ। आ जाओ कुलदीप। नू चाणचक आण का क्यूकर प्लान बण्या, मतलब बताई भी कोन फोन करके थमने? बस नुए म्हारा जी कर गया भाभी मिलण खातर आ गए। अर के बात, आ ना सकां के? ना ना, थारा घर है, आ क्यों ना सकते थे, किसी बात कर रहे हो? और बताओ, सब राजी खुशी? बस सब राजी खुशी, दया भगवान की। के बात बुआ, तन्नू, चाची कोई भी ना दिखदा, कित गए? वो अमन तन्नू का एडमिशन करवाण जाओ था कॉलेज में, तो मामी भी गेल्या चली गई, माँ ने भेज दी, भाई स्याणी है बड्डी, मास्टरां तै ढंग तै बात कर लेगी उड़े। तो वे तीनों कॉलेज में जा रहे हैं और माँ उरे गीता में जा रही है मंदिर में, और माँ भजनां में जा रही है मंदिर में। भजन भाजन तो ठीक सै भाभी, पर ये क्यों उल्टे खुट्टे गडवाण लाग रहे हो? उड़े तो करे धरे हम भुगतणे लाग रहे हैं इब, और आड़े फिर थम वो काम करो हो। के मतलब कुलदीप तेरा? मतलब सही है भाभी, तन्ने के सारी बातां का बेरा कोनी। तन्नू ने इतने दिन हो लिए उरा आई, थारा आगे किमे जिक्र ना करा उन माँ बेटियां ने। अरे तो किस बात का जिक्र, के जिक्र? हाँ, नू तो माँ मेरे तै बताओ थी, अक भाई उड़े जमीन जामीन खातर थाम दुखी करो उनने, जमीन म्हारे नाम करवाओ, बस इसे बात ने लेके। और सच्चे नू और बताओ थी, अक छोरी के ऊपर थारी ये गलत नजर है, थाम नू चाहो के यार कुकर न कुकर खराब हो जा। धरती पाट जाएगी, नू कह दे उसने जाके, नू कह, कितनी झूठ बोलोगे और? मेरी बात सुन, हमने के तन्नू भुंडी लागे है, हमने उसके लक्षण देखे हैं। जब चाची तै नू कही थी, मका चाची तन्नू डांट लो, इसका प्यार घणा लिकड़ लिया है। म्हारी कित माने थी, उल्टा म्हारे तै नू कह दी, ए थारा इस छोरी का ना करना बस का, तो कम तै कम इस पे इल्जाम तो ना लगा। अरे नू बता भाभी, जै हम झूठ बोलां ना, तू कदे उड़े जाके देखिए, गाल में भी है ना, नू टायरां के निशान पड़ रहे हैं, नरी लंगवाड़ मोटरसाइकिल ले लेके आने लगी उड़े। अरे तो या बात तो आई थी मेरे आगे, पर मामी नू कह थी कि ये ताऊ चाचा आले टिंगर ए भेजे हैं उनने। ए, हम भेजांगे के? हमने म्हारी इज्जत प्यारी कोनी के भाभी, किसी बात करण लाग रहे हो, हैं? म्हारी भाण गेल नू करांगे के हम? अब फिर दुनिया के आगे नू कहते हांडे हैं, अक म्हारा करण धरण तो दूर तक गए, म्हारी सेवा तो करते कोन्या। इब दुनिया हमने बदनाम करे है, आए, उसका तो खसम मर गया, थम उसकी सेवा नहीं कर सकते के? हम कित कित जाके मरां बेबे। कुलदीप, मेरे जची सी कोनी है या बात में। ओड उम्र में वा क्यों करेगी इसे काम? अरे एक बात बता, मान ले जब बेटी गलत राह पर चाल भी पड़े, तो माँ बाप साझेदारी थोड़ी लेंगे। और रोको सुत्ती मेर ले, किसे की बात ऊपर कोनी आण देंदी चाची। ये तो बेरा कोनी छोरी ने के सुंघा रखा है। मैं नू कहूँ, हम तो किमे कहां ना, म्हारे मैं नू पड़ा कुत्ता है जू। पहला चाचा था ना, जब तो बात ने संभाल लिया करता, इब तो खूब बिरान माटी हो रही है, कोई किसे की ना मानता बेबे। फिर एक बात बताओ, थम दोनों जने इब आड़ा आए दुखी होंदे, जब सारे फैसले लिए गए, माँ उठे जा रही थी तो माँ तै भी कह सको थे, माँ के भी कानां में काढ़ सको थे या बात। अगली बुआ ने म्हारे देहली भीतर बड़न दे जिब ने, रोड के ऊपर नू बाट देखी जा है, जिस तरह के बताऊं मैं। पूरी रात डटी थी माँ तो, अगले दिन आई थी। अरे सीधी आपके घर ही लेगी, और तड़के पहली लेगी रुरा ली। हम गए थे, हम भी भेज दिए। अरे मैं तो इतनी बात कहना चाहूँ भाभी, ना तो फालतू बात करिए ना चीत, और या बात तो कती भी ना बताइए कि हम दोनों उरा आए हाँ। और इस झोला में ना केला इधर जना काढ़ ले, हम इब्बे जावां उरे तै। म्हारा मतलब था थारे कानां में या बात डाल देवां हम। ना बेबे, यो काम तो तन्ने ठीक करा। अर साची बताऊं, देख मेरा मन तो पहले ही पकड़ गया था। मैं तो आंदी ए माँ तै कहूँ थी कि माँ, आड़े राखण का फैसला तू गलत ए ले है। एक तो अपने घर परिवार में रह, अपने भाइयां की दाब में रह, अर एक आड़े रह, आड़े तो घणी खुली छूट और मिलेगी। छोरी कोनी माड़ा है, थारी इज्जत ना ले बैठेगी, या बताऊं मैं। अर आड़े राखना ठीक कोन्या। अरे दूसरी बात, या तो गलत चाले है, जो सही छोरी हुई ना तो सुहासण किसी घर में ना जाया करे, अपने घर में सेफ होवे है। या तो सही बेबे, कोई ना। भाभी देख, हमने तो वार आ जाएगी तो खामखा थारे गेल और जूत बजाओगी। मैं तो इबके मैं कहण जुगती भी कोनी, तू बता तमन्ना, के कहूंगी इस बात ने? बेबे मैं तो के बताऊं, ना उड़े म्हारी चाली, ना आड़े म्हारी चाले। हम तो कहण जोगे हाँ, कोई माने तो ठीक सै, ना तो बदनामी म्हारे गला बंधी रही है। वाए बात सै भाभी, लुगाई की चौधर है ना, घर में हमेशा सेधी आया करे अर सेध आएगी। इब वो चाचा तो गया मर, और चाची के हो गए जमा खुले डंके। जो छोरी कहो है ना, वे काम करण लाग रही है, अपनी बुद्धि का इस्तेमाल तो करे ही कोनी। कोई ना, मैं 70 बार तो नू कह ली, सूट सलवार पहराया कर इसने। ले आवे जींस टॉप पहर के जागी कॉलेज में। जींस टॉप भी हिसाब की होया करे, अगली ओढ़ ओढ़ कुर्ती ल्या के देवे उसते। अच्छा ठीक सै, कोई ना, ले मैं चाय बना दूँ, चाय तो पी के चल जाओ, आओ हो तुम। ना ना भाभी, आ जाएगी ना तो फाळे हो जाएंगे, हमने पैंडा छुटाणा, उरे तो महाभारत हो जाएगा। चल खड़ी हो ले। अरे ये चीज चाहे जो भाभी, ये काढ के धर आ उसमें। ठीक सै, तो चल ना, तो ना बाहर हो जाएगी। बेटी, इतनी बड़ी बात थी अर ये आए थे घरां, तो तन्ने बताई क्यों कोनी मेरे तै? किस तरह बताती माँ, भरोसा करती तू मेरी बात पे? जब तन्ने इतनी बड़ी बात पे भरोसा ना करा, एक बार भी तन्ने नू सोची, अक बहू इतने बड़े इल्जाम लगाण लाग रही है, तो किम्मे तो बात होगी इसके पीछे। तो मन्ने भी अपना मुंह बंद कर लिया फिर। अरे चाची, हमने तो इस छोरी के जामी ने जिब खड्डे भरण लागे थे, इब तू भर लिए इस खड्डे ने। खड्डा भरण जोगा ए कोनी छोड़्या बेटा। इस खड्डे में इन्हें काट के न बेसन गेर दे। तम जीत गे, मैं हार गई। रोवे क्यां तै? मन्ने ना बेरा थी, छोटे मोटे कसूर करया करती, मैं माफ कर देती। और आज काला मुंह आली लिकड़ जा, अपनी शक्ल मत दिखावे। और मैं तन्ने जीवती ए मार दी कती। चाची, तू इब भी गलत कहगी कि इन्ने घर तै काढ दे। अरे, इब इन्ने जीण का कोई अधिकार कोनी मेरे गेल। भीतर भी। सुनो, पागल हो रहे हो। कुलदीप! माँ, सुनो, कुलदीप! माँ, माँ, कुलदीप! दरवाजा खोल लो। देवर, एक बार मेरी बात सुन ले तू। बुआ। सुनो के? आर्यन! ये इसा काम किम्मे ना करियो, मान जाओ। बेटा! मरे पड़े, ठा ले इन्हें।